अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हमारे सिरिया चार रेडियो न्यूज़ ऐं वज़ीर उन्नड़ ख़बर शामिल कयूं था। यूसुफ रिंदरी शाहपुर जानिया वेझो ॻोठु मुनीर आराई वासण ज़ैनब आराई पंहिंजे प्रेमी मुड़ुस रफ़ाक़त जट ससु मक़सूदा जट ऐं सोहरे तारा जट सां गॾु सहाफ़ी ॾाढो धाईंदे चयो त मूं पंहिंजे मर्ज़ीअ सां पाड़ेसरी रफ़ाक़त जट सां 8 महीना अॻु अदालती पसंदि जो परणो कयो, जंहिं तां नाराज़ मुंहिंजे माइटनि यासीन आराई, अब्दुल गफ़ूर आराई, मुश्ताक आराई, नईम आराई ॿियनि पारां ॾिनल मोतमार धमकियुनि बाद असांजी 6 एकड़ ज़मीन ऐं घर खे कब्ज़े सां फॿाइण लाइ हफ़्तो अॻु असांजे घर में घिड़ी कातिलाणो हमलो करे असां घर भातियुनि खे सख़्तु ज़ख़्मी करे उल्टो पाण मथां हमले जो कूड़ो नाटक रचाए असां मथां कूड़ो केस दाख़िल कराए मुंहिंजे मुड़ुस ऐं सोहरे खे गिरफ़्तार कराए हो, जेके ज़मानत ते आज़ादु थिया आहिनि। इन्हनि चयो असांजो कोर्टनि में तहफ़ुज़ लाइ दरख़्वास्तूं दाख़िल थियल आहिनि। असां मिसकीन आहियूं ऐं हू बाअसर आहिनि। असांखे उन्हनि मां वधीक जानी ऐं माली नुक़सान जो ख़तरो आहे। हिननि चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान SSP नवाब शाह, DIG शहीद बेनज़ीर IG सिंध ऐं ॿियनि वसवारनि खे अपील कंदे चयो त हमलो कंदड़ बाअसरनि ख़िलाफ़ कार्रवाई करे असांखे जानी ऐं माली तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। ॿिए तरफ़ राब्तो करण ते SHO दौलतपुर असगर अहवान जो चवणो त रफ़ाक़त वारे धुर जो जीअं ई मेडिकल लेटर पहुचंदो त मेडिकल लेटर जे बुनियाद ते इल्ज़ाम हेठि आयल ॿी धुर मथां क़ानूनी कार्रवाई कबी। कानून खां केर बि मथां न आहे। HR JD न्यूज़ में फ़िलहालु एतिरो ई। वधीक ख़बरुनि जी अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो HR JD न्यूज़।